सब सूर सैण में सवलो पर यार मुनाफ़िक़ छल न हुजे। लाड़ पटन जे लाडले शहर खोरवा खां आज़ाद उमेद अली चांडे जो बेहतरीन इंतखाब यूसुफ सोलंकी जूं सिटूं। सब सूर सैण में सवलो पर यार मुनाफ़िक़ छल न हुजे। हर शहर अंदर आवाज़ इहो सरदार मुनाफ़िक़ छल न हुजे। सब सूर सैण में सवलो पर यार मुनाफ़िक़ छल न हुजे। ही राज़न रगड़ो सवलो आ, ही भेरो भगड़ो सवलो आ, ही झेड़ो झगड़ो सवलो आ, पर किरदार मुनाफ़िक़ छल न हुजे। सब सूर सैण में सवलो पर यार मुनाफ़िक़ छल न हुजे। तहबीर करण में सवली आ, तहरीर करण में सवली आ, तकरीर करण में सवली आ, पर इज़हार मुनाफ़िक़ छल न हुजे। सब सूर सैण में सवलो पर यार मुनाफ़िक़ छल न हुजे। हाण मिलूं सोलंकी यूसुफ सिक साण मिलूं सोलंकी यूसुफ ऐं पाण मिलूं सोलंकी यूसुफ, पर ही हथहार मुनाफ़िक़ छल न हुजे। सब सूर सैण में सवलो पर यार मुनाफ़िक़ छल न हुजे।